जी नमस्कार। बहुत दिन बाद खेसारी लाल यादव कैले बड़े भैया कम बैक। तब भैया बता दी कि एगो खेसारी लाल यादव के गाना आइल बा गजबे डोले। बहुत ही बेहतरीन गाना बा। गाना 7 नंबर पर ट्रेंड कर रहल बा। आ गाना एकदम माने एकदम तबाही लिया दिला बा व्यूज के मामला में। बता दी कि खेसारी लाल यादव के बहुत दिन से जौन बा कि बैक टू बैक बहुत सारा गाना जौन बा कि फ्लॉप होत रहल, ओकरा के लेके खेसारी भैया बहुत टेंशन में रहन। आ खेसारी भैया लगातार कोशिश करते रहन, लगातार बैक टू बैक मेहनत जारी रहल कि कैसे भी मतलब केहूँगा करके एगो गाना हमारे सीजन में बाजे के चाहिए। आ 2025 के शुरुआत में खेसारी लाल यादव बहुत ही बेहतरीन तरीका से शुरुआत कैले बाड़े। हम बता दी कि गजबे डोले जौन ई गाना बा मतलब प्रियंका सिंह खेसारी लाल यादव के गाना। बता दी कि ये गाना में अभिषेक भोजपुरिया करके राइटर बड़न, उनके लिखल है। बहुत ही बेहतरीन गाना बा। लेकिन टी सीरीज कंपनी के गाना है भाई, तो वीडियो टी सीरीज कंपनी कबो कॉम्प्रोमाइज करबे ना करला वीडियो में। तो भाई वीडियो बहुत ही बेहतरीन तरीका से बनावल गइल बा, बहुत ही अच्छा तरीका से बनावल गइल बा। वीडियो के शूट में खर्चा भइल बा। तो ऐसे जय गुरुदेवा के म्यूजिक बा, बहुत ही बढ़िया सारा व्यवस्था बा। लेकिन टी सीरीज पर आइल बा, 7 नंबर पर ट्रेंड करता रहुआ सब जाके देखी। बहुत ही बेहतरीन गाना बा। खेसारी भैया के 7 नंबर पर ट्रेंडो करता, बहुत सुंदर गाना बा। अब बात करब आज पावर स्टार पवन सिंह के आज टीजर आइल बा सुबेरे सुबेरे सड़िया के पिन। काल पोस्टर हुए, आज टीजर आ गल। तो हम तो देखते हैं भाई बहुत रेस पवन सिंह के पूरा बड़ा पूरा व्यवस्था बा। तो भाई पावर स्टार पवन सिंह के भी टीजर जौन बा कि आ गल बा। टीजर पर टाइमिंग ना रहा कि गाना कब आई। अब गाना काल रिलीज हुई कि परसों रिलीज हुई, अभी एक और कोनो कन्फर्म नहीं है, ओइ पर कोनो टाइमिंग ना रहा। लेकिन एगो और पावर स्टार पवन सिंह के गाना जौन बा कि मोशन पोस्टर रिलीज करके छोड़ल गइल बा काला ओढ़नी के। तो का जाने ओकर अब पोस्टर कब आई, ओकरा बाद ओकर टीजर आई, तब नु गाना आई। तब तक ले बीच में एगो सड़िया के पिन जौन बा कि छोड़ दियल गइल बा, ओकर टीजर बेस्ट भोजपुरी से। तर वह सब जाके वो देख सकतानी। बहुत ही सुंदर गाना बा, अच्छा गाना बा। प्यार दुलार आशीर्वाद वो गाना के भी वह सब दी अगर गाना टाइम से आ जाता तब। बाकी खेसारी लाल यादव के अगर फैंस हैं, चाहे पावर स्टार पवन सिंह के फैंस हैं, तो चैनल के सब्सक्राइब जरूर करी। काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले ये चैनल पर मिलेला। एकदम निष्पक्ष तरीका से भोजपुरी में जौन भी होला सबसे पहले खबर दिया जाला। तो वीडियो के शेयर कर दी, अब फटाक देना एगो लाइक कर दी। काहे कि भैया खेसारी भैया बहुत दिन के बाद कम बैक कैले बड़े। तो एगो खेसारी भैया खातिर लाइक रुआ सब जरूर करी। वीडियो को खूब ज़्यादा शेयर करी। चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।